बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम अस्सलाम वालेकुम स्टूडेंट्स। अॼु जे लेक्चर में असां वर्ब ऐं उन जे टाइप्स पढ़ंदासीं ऐं असां इहो बि पढ़ंदासीं त कीअं मुख़्तलिफ़ जेकी वर्ब्स आहिनि उन्हनि खे असां कीअं आइडेंटिफाई करे सघूं था ऐं सेंटेंस में असांखे अगरि कोई वर्ब मिलियल हुजे त असांखे कीअं ख़बर पए त उहो वर्ब उन जो फॉर्म सही यूज़ थियल आहे या न। सो लेट्स स्टार्ट आवर टुडेज़ लेक्चर। How many types of verbs are there? So basically verb जा ॿ types हूंदा आहिनि, हिकिड़ा ordinary verbs हूंदा आहिनि ऐं ॿिया auxiliary verbs हूंदा आहिनि। verb जी definition छा आहे, verb छा खे चवंदासीं, any word which shows us action, को बि word जेको असांखे action ॾसे थो या state ॾसे थो या event ॾसे थो असां हुनखे verb चवंदा आहियूं। सिंपल definition इहा थींदी। सो कोई बि असां वटि verb कहिड़ा हूंदा आहिनि, जीअं ॾिसो play आहे, eat, write, run, fly, इज़ एम आर वाज़ वर, इहे वर्ब्स हूंदा आहिनि। त इहे सभई वर्ब्स ॿिनि टाइप्स में असां डिवाइड करे सघूं था। हिकिड़नि खे असां ऑर्डिनरी वर्ब्स चवंदा आहियूं ऐं ॿियनि खे असां ऑक्ज़िलरी वर्ब्स चवंदा आहियूं। ऑर्डिनरी वर्ब्स उहे हूंदा आहिनि जेके एक्शन ॾसनि, कोई कमु असांखे ॾसनि। मिसाल ईट आहे, प्लेइंग, राइटिंग, फ्लाइंग काइट्स, इहे सभई वर्ब्स ऑर्डिनरी आहिनि। इन्हनि खे असां मेन वर्ब्स बि चवंदा आहियूं। ऑक्ज़िलरी वर्ब्स उहे हूंदा आहिनि जेके असांखे नेगेटिव ऐं इंट्रोगेटिव सेंटेंस खे नेगेटिव ऐं इंट्रोगेटिव करण में हेल्प कनि। तंहिंजे करे असां ऑक्ज़िलरी वर्ब्स खे हेल्पिंग वर्ब्स चवंदा आहियूं। ऑक्ज़िलरी वर्ब्स कहिड़ा आहिनि, इज़ एम और वाज़ वर, हैज़, हैव, हैड, डू, डज़, डिड, कैन, कुड, मे, माइट, इहे सभई ऑक्ज़िलरी वर्ब्स आहिनि। त क्लासिफिकेशन टाइप्स हुन जी वर्ब्स जी ईअं थी सघे थी या हुन जा टाइप्स ईअं थी सघनि था त वर्ब जा ॿ टाइप्स थींदा, हिकिड़ा ऑर्डिनरी वर्ब्स ऐं ॿिया ऑक्ज़िलरी वर्ब्स। ऐं ऑर्डिनरी वर्ब्स खे असां ॿियो मेन वर्ब्स चवंदासीं ऐं ऑर्डिनरी वर्ब्स जा वरी ॿ क़िस्म थींदा, रेगुलर एंड इरेगुलर। रेगुलर वर्ब्स उहे हूंदा आहिनि जिन खे असांखे जेकॾहिं जिन जी ॿीं टीं सूरत जंहिंखे असां चऊं पास्ट ऐं पास्ट पार्टिसिपल में कन्वर्ट कयूं त उन में असां डी या ई डी यूज़ कयूं। त जॾहिं डी ऐं ई डी जिन वर्ब्स में लॻल हूंदी त उहे रेगुलर आहिनि। जीअं ॾिसो प्ले, प्लेड, प्लेड, या से, सेड, सेड, कुक, कुक्ड, कुक्ड, इहे रेगुलर वर्ब्स आहिनि। ऐं जेकी पंहिंजी फॉर्म चेंज कनि, माना पंहिंजी शक्ल चेंज कनि ऐं पोइ उन्हनि जी असां सेकेंड ऐं थर्ड फॉर्म ठाहियूं त उहे रेगुलर वर्ब्स आहिनि। जीअं ॾिसो रेगुलर वर्ब्स कहिड़ा थींदा, ईट, एट, ईटिन, राइट, रोट, रिटिन, सो गो, वेंट, गॉन, इहे इरेगुलर वर्ब्स आहिनि। इरेगुलर वर्ब्स खे असां स्ट्रॉन्ग वर्ब्स चवंदा आहियूं। ऑक्ज़िलरी वर्ब्स असां हिन महिल पढ़ियो त जेकी वर्ब्स हेल्प कनि नेगेटिव इंट्रोगेटिव ठाहिण में। फॉर एग्ज़ाम्पल आई प्ले अ गेम, अगरि असां हिनखे नेगेटिव में चेंज कंदासीं त आई डू नॉट प्ले अ गेम, सो डू हिते ऑक्ज़िलरी वर्ब थी वियो। ऑक्ज़िलरी वर्ब्स में हिकिड़ा वर्ब्स सिंपल ऑक्ज़िलरीज़ हूंदा आहिनि जीअं इज़, एम, आर या वाज़ वर आहिनि, ऐं ॿिया मॉडल ऑक्ज़िलरीज़ हूंदा आहिनि। सो मॉडल ऑक्ज़िलरीज़ हैव ओनली वन फॉर्म। इहे मॉडल ऑक्ज़िलरीज़ या मॉडल वर्ब्स जेके आहिनि उनजी अलॻि हिकिड़ी ख़ासियत आहे त उन्हनि जो फॉर्म हिकिड़ो ई हूंदो आहे। मतिलबु असां उन्हनि में इंग या इंग फॉर्म उन्हनि जो या सेकेंड थर्ड फॉर्म असां उन्हनि जो नथा करे सघूं। दे हैव नो इंग फॉर्म और ई डी फॉर्म, न ई उन्हनि में ई डी यूज़ करे सघूं था न ई असां उन्हनि में इंग यूज़ करे सघूं था। तव्हां ईअं कॾहिं बि कोन ॿुधो हूंदो आई शुडिंग, शुडिंग या कुडिंग, त इंग त उन्हनि में यूज़ ई न थींदी। उन्हनि में असां एस या ई एस बि नथा यूज़ करे सघूं जॾहिं थर्ड पर्सन को प्रोनाउन हुजे त। जीअं असां ही ईट्स मील चवंदा आहियूं त सही आहे, पर अगरि असां को बि मॉडल वर्ब था यूज़ कयूं त उन में असां एस यूज़ न कंदासीं। जीअं ॾिसो ही कैन स्पीक 3 लैंग्वेजिस, त अगरि ही वर्ब न हुजे हा त असां स्पीक में एस यूज़ कयूं, पर मॉडल वर्ब अची वियो आहे तंहिंजे करे वर्ब में असां एस यूज़ न कंदासीं। ही टे रूल्स हिननि जा असांखे यादि करणा आहिनि। मॉडल वर्ब जे फॉर्म बि हिकिड़ो हूंदो आहे, उन्हनि में इंग फॉर्म में ई डी उन में यूज़ न थींदो, ऐं ॿियो त उन्हनि में एस बि इस्तेमालु न थींदी। मॉडल वर्ब जा एग्ज़ाम्पल ही आहिनि कैन, कुड, मे, माइट, हैज़ टू, हैव टू, शल, विल, शुड, वुड, डेयर, नीड टू, इहे सभई मॉडल वर्ब्स आहिनि। कैन छा जे लाइ इस्तेमालु कंदा आहियूं, हाणे हिन मॉडल वर्ब जो यूज़ पढ़ूं था। कैन असां इस्तेमालु कंदा आहियूं एबिलिटी शो करण जे लाइ। हा मां हीअं करे सघां थो, सिंधी में जी माना चऊं सघणु, मां हीअ करे सघां थो, मां हिसाबु करे सघां थो, मां हीअ खो मथे खणी सघां थो, आई कैन लिफ्ट दिस बॉक्स, आई कैन स्विम, ही कैन सॉल्व दिस सम। त इहे जेका सलाहियत असां पंहिंजी ॾेखारींदा आहियूं त मतिलबु असां हीअ कमु करे सघूं था त उते असां कैन यूज़ कंदा आहियूं। मे असां परमिशन जे लाइ इस्तेमालु कंदा आहियूं, ऐं कैन बि यूज़ करे सघूं था। फॉर एग्ज़ाम्पल यू मे गो नाउ, जॾहिं असां कंहिंखे परमिशन था ॾियूं, इजाज़त था ॾियूं
तव्हां वञी सघो था। मे आई बारो योर अम्ब्रेला, छा मां तव्हां खां उधारी छटी वठी सघां थो। त माना असां कंहिंखां जॾहिं परमिशन वठूं, इजाज़त वठूं, त असां मे यूज़ करे सघूं था। मे ऐं कैन ॿई पॉसिबिलिटी शो कंदा आहिनि। पॉसिबिलिटी मतिलबु हा, हीउ कमु मुमकिन आहे, थी सघे थो। मिसाल, इट मे रेन टुमारो, मतां सुभाणे मींहुं वसे। त जेको मतां असां चवंदा आहियूं मतां हीअं थिए, त उते असां मे यूज़ कंदा आहियूं। सो यू ही मे नॉट कम टुमारो, ही मतां सुभाणे न अचे। ही मे बी एट होम, हू मतां घर हुजे। ही मे बी होम। कैन दिस बी ट्रू, इहो सच थी सघे थो। एंड इट कैन नॉट बी ट्रू, उहो सच नथो थी सघे। त पॉसिबिलिटी जे लाइ असां इहो यूज़ कंदा आहियूं। पर अगरि असां कैन नॉट यूज़ था कयूं, इन जो मतिलबु आहे त उहा शइ इम्पॉसिबल आहे, इहो नामुमकिन आहे। अगरि असां मे नॉट यूज़ था कयूं, त उन जो मतिलबु उहो इम्प्रॉबेबल आहे, थी बि सघे थो, न बि थी सघे थो। सो इन्हनि ॿिन्ही में एतिरो फ़र्क़ु आहे त अगरि ईअं चऊं असां जेकॾहिं त इट कैन नॉट बी ट्रू, इन जो मतिलबु आहे त इहो सच थी नथो सघे, नामुमकिन आहे। ऐं जेकॾहिं असां ईअं चऊं त इट मे नॉट बी ट्रू, इन जो मतिलबु आहे त इम्प्रॉबेबल आहे, 50-50 आहे, थी सघे थो हुजे, थी सघे थो सच न बि हुजे। असां कॾहिं कॾहिं विश यानी कि ख़्वाहिश ॾेखारण लाइ बि मे यूज़ कंदा आहियूं। जीअं असां सिंधी में चवंदा आहियूं त शलला तव्हांखे ख़ुशी वारी ज़िंदगी ॾिए, ख़ुशि रखे। मे यू लिव हैप्पीली एंड लॉन्ग। मे सक्सेस अटेंड यू, शल कामयाबी तव्हांजा क़दम चुमे। मे अल्लाह गिव यू लॉन्ग लाइफ, शल अल्लाह तव्हांखे वॾी हयाती ॾिए, वॾी ज़िंदगी ॾिए। त जॾहिं बि असां ख़्वाहिश ॾेखारींदा आहियूं त मे यूज़ कंदासीं। ऐं इन खां पोइ लास्ट में हीअ निशानी यादि कंदासीं त एक्सक्लेमेशन मार्क इन खे चइबो आहे। सिंधी में इन खे अजब जी निशानी चवंदा आहियूं। त जॾहिं बि अहिड़े क़िस्म जो जुमिलो हूंदो, एक्सक्लेमेटरी जुमिलो हूंदो, जंहिंमें का ख़्वाहिश या विश शो थियल हुजे, त उते असां इहा निशानी इस्तेमालु कंदासीं, एक्सक्लेमेशन मार्क। ऐं इन जुमिले खे असां चवंदासीं एक्सक्लेमेटरी सेंटेंस। सो इहा कहिड़ी निशानी थी? एक्सक्लेमेशन मार्क थी। ऐं इन खे असां हिन तरीक़े सां लिखंदासीं। जंहिं सेंटेंस में इहा सिंबल हूंदी, उहो सेंटेंस एक्सक्लेमेटरी सेंटेंस आहे। ऐं इन निशानीअ खे असां, इन पंक्चुएशन मार्क खे असां एक्सक्लेमेशन मार्क चवंदासीं। कुड ऐं माइट। कुड ऐं माइट खे असां कैन ऐं मे जो पास्ट इक्वलेंट तसवर कंदा आहियूं। चवंदा आहियूं त जेकॾहिं कैन आहे त उनजो पास्ट कुड आहे, मे आहे त उनजो पास्ट माइट आहे। त आई, जीअं ॾिसो, मां तरी सघां थो, फॉर एग्ज़ाम्पल असां ईअं चऊं त आई कैन स्विम, पर मां तरी सघियुसि त आई कुड स्विम। सो जॾहिं असां पास्ट जी ॻाल्हि कंदा आहियूं त कुड इस्तेमालु कंदा आहियूं। ईअं आई थॉट ही माइट बी एट होम, त हिते असां जॾहिं पॉसिबिलिटी था ॾेखारियूं त हू मतां घर हूंदो, त इन में असां माइट यूज़ कंदासीं। शल, शुड, विल एंड वुड, इन्हनि खे असां छा जे लाइ इस्तेमालु कंदासीं? शल खे असां परमिशन जे लाइ इस्तेमालु कंदा आहियूं। शुड असां इस्तेमालु कंदा आहियूं जेकॾहिं असांखे कोई कंहिंखे सलाह ॾियणी हूंदी आहे, त यू शुड डू दिस, यू शुड प्ले गेम, यू शुड वर्क, यू शुड कम ऑन टाइम, इन जे लाइ असां इस्तेमालु कंदा आहियूं। ऐं विल असां इस्तेमालु कंदा आहियूं कंहिं बि फ्यूचर वारी ॻाल्हि करण जे लाइ, त माना हीउ कमु ईंदड़ वक़्त में थींदो। आई विल प्ले टुमारो विल बी थर्सडे, वेन विल वी कम। एंड वुड इस्तेमालु कंदा आहियूं विल जो पास्ट शो कराइण जे लाइ कंडीशनल्स में। ही वुड कम इफ ही हैड टाइम। शुड छा जे लाइ इस्तेमालु थींदो आहे? कंहिं शइ खे हुनजी ड्यूटी या ऑब्लिगेशन उन्हनि खे एक्सप्रेस कराइण जे लाइ, त तव्हांखे हीअं करणु घुरिजे, हीअ तव्हांजी ड्यूटी आहे। वी शुड ओबे द लॉज, असांखे कानून ते अमल करणु घुरिजे। यू शुड कीप योर प्रॉमिस, तव्हांखे पंहिंजो वाइदो पूरो करणु घुरिजे। चिल्ड्रेन शुड ओबे देयर पेरेंट्स, ऐं ॿारनि खे पंहिंजे वालदेन जी एतिराम अदब करणु घुरिजे। ऐं हिन में हिकिड़ी ॿी पॉइंट बि कम जी आहे, त तव्हां जॾहिं बि ईअं चवंदव तव्हांखे वाइदो पूरो करणु घुरिजे, त यू शुड कीप योर प्रॉमिस। इहा हिकिड़ी स्ट्रक्चर आहे, ईअं सेंटेंस स्ट्रक्चर जे हवाले सां बि इहो इंपॉर्टेंट आहे। त कीप प्रॉमिस हूंदो आहे वाइदो पूरो करणु। मस्ट असां इस्तेमालु कंदा आहियूं ऑब्लिगेशन जी नेसेसिटी ॾेखारण जे लाइ, माना तव्हांखे लाज़मी उहो कमु करिणो आहे। सो यू शुड प्ले गेम, त तव्हांखे रांदि खेॾणु घुरिजे, उन में का माना ज़रूरी न आहे, पर यू मस्ट प्ले गेम त हाणे इहो नेसेसरी थी वियो, त तव्हांखे उहा इन आहे खेॾणी आहे, तव्हांजे लाइ लाज़िम आहे। वी मस्ट गेट अप अर्ली, असांखे ज़रूरु सवेर उथणु घुरिजे।
Common errors in the use of modal verbs. कहिड़ियूं कॉमन एरर्स आहिनि यानी कि ग़लतियूं आहिनि जेके असां मॉडल वर्ब जे इस्तेमाल में कंदा आहियूं त पहिरीं ग़लती असां इहा कंदा आहियूं त जॾहिं बि कोई बि मॉडल वर्ब ईंदो त उन सां सेकंड फॉर्म यूज़ न थींदी वर्ब जी फर्स्ट फॉर्म यूज़ थींदी राइट यू माइट राइट इन रेड येस्टरडे सो हिते असां फर्स्ट फॉर्म यूज़ कंदासीं दे कैन प्लेड ॿी ग़लती असां इहा कंदा आहियूं त को सेकंड फॉर्म यानी कि ईडी वारो फॉर्म कहिड़ो बि सेकंड फॉर्म असां इस्तेमालु कंदा आहियूं पहिरीं ग़लती आहे ही शुड ईट्स मील हाणे हिते ही लॻियल आहे थर्ड पर्सन आहे त हिते असांखे एस हणणु घुरिजे पर अगरि मॉडल वर्ब न हुजे त पोइ जेकॾहिं मॉडल वर्ब आहे यानी कि शुड आहे त शुड सां कॾहिं बि असां वर्ब में एस न लॻाईंदासीं त इहो सही कीअं थींदो जुमिलो ही शुड ईट मील ईट्स न थींदो आई मस्ट राइटिंग अ लेटर टू हिम हिते वरी ॾिसो मॉडल वर्ब यूज़ थियल आहे जॾहिं मॉडल वर्ब इस्तेमालु थियल हूंदो त वर्ब जेको मेन वर्ब आहे हुन सां इंग फॉर्म यूज़ न कंदासीं सो ही ग़लति सेंटेंस आहे आई मस्ट राइट अ लेटर टू हिम थींदो इहे ग़लतियूं आहिनि जेके असां अक्सर करे मॉडल वर्ब्स यूज़ करण वारे टाइम ते कंदा आहियूं त असांखे इन्हनि खे अवॉइड करणु घुरिजे एरर डिटेक्शन में बि असांखे इहो हेल्प करे सघे थो उनखां पोइ ॿिया क़िस्म बि हूंदा आहिनि मेन काइंड्स हूंदा आहिनि वर्ब जा ट्रांजिटिव एंड इंट्रांजिटिव ट्रांजिटिव वर्ब उहो हूंदो आहे जेको सिंपली जेको ऑब्जेक्ट खणे जंहिंसां ऑब्जेक्ट यूज़ थिए इंट्रांजिटिव उहो हूंदो आहे जंहिंसां ऑब्जेक्ट यूज़ न थिए त पोइ कीअं सुञाणूं त हिन सेंटेंस में ऑब्जेक्ट आहे या न या ही ट्रांजिटिव आहे या इंट्रांजिटिव आहे त तव्हां जॾहिं बि इहो ॾिसणो हुजे त असां सेंटेंस मां ऑब्जेक्ट खे कीअं ॻोल्हियूं त क्वेश्चन तव्हां पुछो वॉट सां जॾहिं तव्हां वॉट सां सुवालु ठाहींदव ऐं उन वॉट जे सुवाल जो जेको तव्हांखे जवाबु मिलंदो उहो ऑब्जेक्ट आहे ऑब्जेक्ट मिली वियो त वर्ब ट्रांजिटिव आहे अगरि ऑब्जेक्ट नथो मिले त वर्ब इंट्रांजिटिव आहे फॉर एग्ज़ाम्पल ही इज़ प्लेइंग अ गेम हू रांदि खेॾी रहियो आहे अगरि असां वाट सां सुवालु ठाहियूं त वाट इज़ ही प्लेइंग हू छा खेॾी रहियो आहे त जवाबु मिलंदो गेम माना गेम ऑब्जेक्ट आहे तंहिंजे करे प्लेइंग जेको वर्ब आहे उहो ट्रांजिटिव आहे सेकेंड एग्ज़ाम्पल शी कुक्स टेस्टी फूड वाट डज़ शी कुक हू छा थी पचाए त जवाबु मिलंदो टेस्टी फूड ऑब्जेक्ट आहे कुक ट्रांजिटिव वर्ब आहे ही रन्स अ शॉप हू हिकु दुकानु हलाए थो वाट डज़ ही रन हू छा थो हलाए जवाबु मिलंदो शॉप दुकान थो हलाए त दुकान ऑब्जेक्ट थी वियो पर मिसाल वठो वी रन ऑन द रोड वाट सां सुवालु ठाहियोसि वाट डू वी रन माना असां छा था डोड़ूं त इहो सुवालु ई नथो ठहे न ई असांखे हिन जो जवाबु मिलंदो इन जो मतिलबु आहे त हिन सेंटेंस में ऑब्जेक्ट न आहे यानी कि रन इंट्रांजिटिव वर्ब आहे द बर्ड्स फ्लाई इन द स्काई साॻी तरीक़े सां हिते बि वाट सां सुवालु कोन ठहंदो न ई जवाबु मिलंदो वाट डू बर्ड्स फ्लाई इन द स्काई त इहो जवाबु नथो मिले न ई सुवालु थो ठहे त पखी छा था उॾामनि सो इहो त सेंस ई न ॾींदो तंहिंजे करे फ्लाई हिते इंट्रांजिटिव वर्ब आहे ऑब्जेक्ट न आहे हिते यूज़ थियल वी वॉक वर्ब आहे ऐं हिन सां को बि ऑब्जेक्ट न आहे तंहिंजे करे इहो इंट्रांजिटिव आहे कुझु वर्ब अहिड़ा हूंदा आहिनि जेकी ट्रांजिटिव बि थी सघनि था इंट्रांजिटिव बि थी सघनि था पर इहो दारोमदार थो रखे त असांजो जुमिलो कहिड़ो आहे जुमिले खे ॾिसी पोइ सुञाणींदासीं मिसाल रन हिते ट्रांजिटिव इंट्रांजिटिव ॿई थी सघे थो ही रन्स वेरी फास्ट त मां तव्हांखे जीअं ॿुधायो त वॉट सां सुवालु ठाहियो त क्वेश्चन ठहे थो त ही छा थो डोड़े नो मतिलबु ही इंट्रांजिटिव आहे ही रन्स अ शॉप जेके तव्हां सुवालु ठाहींदव वॉट सां त वाक़ई सुवालु बि ठहंदो तव्हांखे जवाबु बि मिलंदो वाट डज़ ही रन हू छा थो हलाए जवाबु मिलंदो शॉप त जंहिंमें बि ऑब्जेक्ट हूंदो त असांखे हुनजो जवाबु बि ऑटोमेटिकली मिली वेंदो हू छा थो हलाए दुकानु हू छा थो डोड़े जवाबु न आहे जॾहिं जवाबु न आहे त इंट्रांजिटिव जवाबु असांखे मिले थो त ट्रांजिटिव सिंपली असां इनखे ईअं ॻोल्हे सघूं था द बर्ड्स फ्लाई इन द स्काई साॻियो ई आहे फ्लाई द चिल्ड्रेन फ्लाई द काइट्स द चिल्ड्रेन फ्लाई द काइट्स में काइट्स ऑब्जेक्ट आहे त ही वर्ब इंट्रांजिटिव आहे फ्लाई ऐं बर्ड्स फ्लाई इन द स्काई में इन द स्काई ते हिकिड़ो फ्रेज़ थी वियो ऑब्जेक्ट हिन में को बि न आहे तंहिंजे करे फ्लाई इंट्रांजिटिव थी वियो ऐं हिते हिन सेंटेंस में फ्लाई ट्रांजिटिव आहे ही कुझु सेंटेंसिस आहिनि जिन मां असांखे अंडरलाइन करणो आहे त वर्ब ट्रांजिटिव आहे या इंट्रांजिटिव आहे त जेको वर्ब ट्रांजिटिव आहे असां हुनखे ब्लू सां शो था कयूं जेको इंट्रांजिटिव आहे असां हुनखे रेड सां शो था कयूं सो ट्रांजिटिव जे लाइ ब्लू कलर
The sun shines brightly. इते ऑब्जेक्ट आ कोने सिज चमके थो त ऑब्जेक्ट ता ही कोन तंहिंजे करे इहो इंट्रांसिटिव थी वियो. The boy cut his hand with a knife. हाणे हिन छा कटियो आहे त जवाबु असांखे थो मिले हैंड, हिज हैंड, यानी कि कट ट्रांसिटिव वर्ब आहे. द क्लॉक स्टॉप्ड दिस मॉर्निंग. घड़ियाल बीह रहियो हिन सुबुह जो या अॼु सुबुह जो, त हिते ऑब्जेक्ट न आहे त स्टॉप्ड इंट्रांसिटिव वर्ब आहे. द पुलिसमैन ब्ल्यू हिज विसिल. हिते ऑब्जेक्ट आहे विसिल, यानी कि ब्ल्यू ट्रांसिटिव वर्ब आहे. द सन राइज़िस इन द ईस्ट. सिज ओभर खां उभरे थो. राइज़िस हिते इंट्रांसिटिव वर्ब आहे छाकाणि त हिते को बि ऑब्जेक्ट यूज़ न आहे थियल. सो होपफुली तव्हां इहो सम्झी विया हूंदव त ट्रांसिटिव ऐं इंट्रांसिटिव वर्ब कीअं ॻोल्हजनि. ही 5 सेंटेंस तव्हांजे लाइ होमवर्क आहे, ही एक्सरसाइज़ आहे. इन्हनि खे सॉल्व कयो ऐं इन्हनि जो जवाब कमेंट्स में लिखो. फॉर्म्स ऑफ द वर्ब हूंदा आहिनि, मतिलबु वर्ब जा शेप्स, फॉर्म्स या शिकिलूं हूंदियूं आहिनि 4. पहिरीं फॉर्म खे असां चवंदा आहियूं प्रेज़ेंट फॉर्म. ॿी फॉर्म जेका वर्ब जी हूंदी आहे उहा हूंदी आहे पास्ट फॉर्म. ॿी सूरत बि असां हिनखे चवंदा आहियूं, ॿी सूरत वर्ब जी सेकेंड फॉर्म. थर्ड फॉर्म खे असां चवंदा आहियूं पास्ट पार्टिसिपल. एंड फोर्थ फॉर्म ऑफ द वर्ब इज़ प्रेज़ेंट पार्टिसिपल, यानी कि इंग फॉर्म. वर्ब जी जेका इंग फॉर्म आहे उहो प्रेज़ेंट पार्टिसिपल आहे. फॉर एग्ज़ाम्पल लाई हिते प्रेज़ेंट आहे, पास्ट थींदो ले, पास्ट पार्टिसिपल थींदो लेन, ऐं हुनजी इंग फॉर्म लाइंग, LYING. ही आई ई हटाए करे वाई ॾींदासीं, पोइ इंग ॾींदासीं. त फर्स्ट फॉर्म खे प्रेज़ेंट, सेकेंड फॉर्म खे पास्ट, थर्ड फॉर्म खे पास्ट पार्टिसिपल ऐं इंग फॉर्म त पोइ प्रेज़ेंट पार्टिसिपल. So this was our today's lecture, and hope you got some points about verb. ऐं verb जे बारे में वधीक असां next lecture में discuss कंदासीं. Thank you very much. See you in the next video.